اسلام عليڪم ناظرين پروگرام اسان جو مستقبل سان گڏ آئون آهيان امتياز لغاري. ناظرين پنهنجو ڪاروبار ڪيئن اسٽارٽ ڪري سگهجي ٿو، پنهنجي بلبوتي تي اڳتي ڪيئن وڌي سگهجي ٿو، هن دنيا ۾ ڪاميابي حاصل ڪيئن ڪري سگهجي ٿي ۽ ننڍڙي ڪاروبار کان وڏي ڪاروبار تائين پهچي ڪيئن سگهجي ٿو، ڇا اسان کي ڪاروبار ڪرڻ لاء ڪي اسپيشل اسڪلز جي به ضرورت هجي ٿي؟ اسان جي اندر time management, skills management, skill کي انهينس ڪيئن ڪجي، ان کي وڌائجي ڪيئن، ڇا انهن شين جي به ضرورت پوندي آهي؟ ۽ آئون سمجهان ٿو اڄ ڪلهه جو هي جيڪو دور هلي پيو اسان جا الاهي سارا پڙهيل لکيل نوجوان جيڪي يونيورسٽيز کان پاس آئوٽ ٿين ٿا پر انفارچونيٽلي انهن کي ڪا سٺي جاب ڪونه ٿي لڳي ان ڪري هو ڏاڍو ڊس هرٽ ٿي ڪري يا ته هو پنهنجي ڊگريء کي ڇڏي ٿا ڏين يا پنهنجي جاب کي ڇڏي ٿا ڏين الٽيميٽلي هو پنهنجي ڪاروبار ڏانهن وڌڻ چاهين ٿا پر اهي نوجوان جيڪي ڪاروبار ڏانهن وڌڻ چاهين ٿا پر انهن کي ڪي گس رس ڏس ڪونهي ڪو اويئرنيس ڪونه آهي انهن کي ڪا گائيڊنس ڪونه آهي ڪاروبار اسٽارٽ ڪجي ڪيئن ان ۾ ايڪسل ڪيئن ڪجي ان کي اڳتي ڪيئن وڌائجي اڄ ٽوٽل ڊسڪشن اسان جي اوهان جي لاء هوندي ته ڪاروبار پنهنجو ڪٿان اسٽارٽ ڪجي، آئيڊياز ڪٿان اچن، اوهان کي بزنس پلان ڪيئن ڪرڻو آهي، انهن سڀن ڳالهين تي اسان ڊسڪس ڪنداسين. مون وٽ پينل ۾ موجود آهن زيلف حارث جنهن کي آئون تهه دل سان ڀليڪار ڪندس. زيلف مين آپ ڪو welcome ڪرتا هون. ان کان پوء ناظرين هڪڙو ٻيو شاگرد جيڪو پاڻ فائنل ييئر جو اسٽوڊنٽ آهي پر ان جو وڏو ڪردار آئون سمجهان ٿو ان شيء ۾ ٿي سگهي ٿو ته اهي نوجوان جيڪي بزنس ڏانهن لاڙو رکن ٿا يا بزنس ۾ اچڻ چاهين ٿا انهن کي ڪيئن اچڻ گهرجي انهن جي دل ۾ خيالات تصورات ۽ پنهنجو پاڻ مٿان يقين ڪيترو هجڻ گهرجي پنهنجن اسڪلز مٿان ڪيترو يقين هجڻ گهرجي آئون تهه دل سان ڀليڪار ڪريان ٿو شيراز شيخ کي شيراز آئون اوهان کي ڀليڪار ڪريان ٿو. ज़ीलफ सब से पहले तो मेरा ये सवाल होगा आपसे कि आजकल आपको पता है महंगाई का बहुत ज़्यादा दौर चल रहा है, ये दौर है ही महंगाई का, तो हर बंदा ही परेशान है और यंगस्टर्स के पास इतनी मैं समझता हूँ सेटिस्फैक्ट्री जॉब्स भी नहीं हैं, तो अल्टीमेटली उन्होंने आगे बढ़ना है अपने कारोबार की तरफ, क्योंकि आप इस फील्ड में हैं और इस चीज़ को आप हेड भी कर रही हैं। आपकी क्या सजेशन होगी नौजवानों के लिए कि बिज़नेस की तरफ कितना आगे आना चाहिए? और दूसरा सवाल इसी के साथ मेरा ये होगा कि क्या आपके ख़्याल के मुताबिक इस वक्त जो हमारे यंगस्टर्स एज में लड़के चल रहे हैं या यंगस्टर जितने भी उनका रुझान है वो अपना कारोबार स्टार्ट करना चाहते हैं या जॉब्स की तरफ उनका ज़्यादा रुझान है? Please. Thank you so much, आपने ये मुझसे सवाल पूछा। मैं पहले आपके पहले सवाल का जवाब देना चाहूँगी कि बिल्कुल अगर हमारे अंदर कोई will power है और हम कुछ स्किल्स रखते हैं तो हम बिल्कुल अपने लिए ख़ुद स्टैंड ले सकते हैं, ना कि हम दूसरे पे डिपेंडेंट होके रहें। जैसे मेरी जो ऑर्गेनाइजेशन है, जब मैंने इसका स्टार्ट लिया तो ये मेरा और मेरे एक फ्रेंड का इनिशिएटिव था। इसमें हम लोगों ने बैठ के जो है वो ब्रेनस्टॉर्मिंग की, काफ़ी आइडियाज़ गैदर किए, किस चीज़ पे हमने फोकस किया कि किस चीज़ को हमें लेके चलना चाहिए, किस चीज़ की मार्केट में आज ज़्यादा रिक्वायरमेंट्स हैं। तो हमें एक आइडिया ये हुआ कि आजकल बहुत सारे लोग ऐसे हैं जो जॉबलेस हैं, बहुत सारी उनके पास हाई फाई क्वालिफाइड डिग्रीज़ हैं, बट वो उनके लिए वर्केबल नहीं है क्योंकि मार्केट में जो है हमारे पास जॉब्स ही नहीं है। कंपनीज़ बिल्कुल डाउन अर्थ जा रही हैं, डाउनफॉल हो रहा है, डाउन साइजिंग हो रहा है कंपनी का। तो बहुत सारी ऐसी वजहों से जो है वो लोग नौकरी पेशा लोग भी फायर हो रहे हैं। तो क्यों ना हम उनको एक ऐसा रास्ता बताएं या एक ऐसी उनके लिए जो है वो रीज़न प्लेटफॉर्म प्रोवाइड करें जहाँ पे वो आके अपनी स्किल्स को ख़ुद प्रमोट करें। अपनी स्किल्स को प्रमोट करने के बाद वो जहाँ तक हो सके, ज़ाहिरी बात है अगर कोई शाइनिंग स्टार किसी के सामने आता है तो वो बिल्कुल बूस्ट होता है, बिल्कुल जो है वो लोग उसको ख़ुद रीच करते हैं, अप्रोच करते हैं और कोई भी चमकने वाला सितारे को कोई छोड़ता नहीं है। तो हमने ये कहा कि वो हमारे प्लेटफॉर्म के थ्रू जो आएँ वो अपने क्रिएटिव स्किल्स हमें शो करें, हम उनको जो है वो कंपनीज़ के साथ जो है अलाइन करवाएंगे, हम उनके मीटिंग्स करवाएंगे, जहाँ तक जो हो सकेगा हम अपने तहत करेंगे और उसके बाद उनके ऊपर डिपेंड करता है कि वो उन अपॉर्चुनिटीज़ को कैसे अवेल करते हैं। ठीक है। रही बात आपने जो मुझसे ये सवाल पूछा कि आजकल इतनी महंगाई का दौर है तो स्टूडेंट्स अपने लिए कैसे चीज़ें गैदर करें, तो मुझे नहीं लगता कि हम किसी चीज़ के मोहताज हैं। हमारे पास सोशल मीडिया एक इतना बड़ा प्लेटफॉर्म है, अगर हम उसको बहुत ज़्यादा अच्छे वे में यूटिलाइज़ करें, पॉजिटिविटी के साथ यूटिलाइज़ करें, तो हम बहुत सारे कोर्सेज़ घर बैठ के ख़ुद भी कर सकते हैं। बिल्कुल सही। ठीक है, हमें जो है वो यूट्यूब पे हमारे पास सारे ओवरऑल जो है वो प्रोग्रेस रिपोर्ट्स मौजूद हैं। हमें कैसे एक्सेल की फ़ाइल बनानी है, हमें कैसे अपनी अकाउंटेबिलिटीज़ चेक करनी है, हमें कैसे किसी चीज़ की इन्वॉइसेस चेक करनी है, क्या फॉर्मेशंस होनी चाहिए, किस तरीके से उस पर कैसे चीज़ों को वर्कआउट करना चाहिए, कैसे हम अपने स्टेटस अपलोड कर सकते हैं। अगर हमें ज़रा सा कहीं पे इंटरनेट के वाईफाई का इशू आता है, हम फ़ौरन जो है वो यूट्यूब सर्च करते हैं। तो why can't we just use the YouTube for ourself only? हम बेसिक से जो है वो ग्राफिक्स अपनी स्टार्ट कर सकते हैं। We can be a good graphic designer, we can be a good creative art designer. हम बहुत सारे स्किल्स हमारे पास ओपन प्लेटफॉर्म्स हैं। We don't have to wait for the money only. हमें सिर्फ पैसे पे फोकस नहीं करना है। ज़ाहिरी बात है, आप दिन में 24 घंटे में से 18 घंटे अगर मोबाइल फ़ोन यूज़ कर रहे हैं, तो उसके अपने लिए प्रोडक्टिव बनाएं उस मोबाइल फ़ोन को, ना कि उसको जो है वो आप अपने गेम्स में, और जो है वो बहुत सारे ऐसे गेम्स हैं जो हमारे माइंड को कैप्चर कर रहे हैं, ब्रेन की जगह हमें जो है वो डाइवर्ट कर रहे हैं गलत चीज़ों की तरफ, हम उनको उस पर वक्त अपना ज़ाया करें। तो मेरी नज़र में ये चीज़ है, क्योंकि मैंने बहुत सारी चीज़ें यूट्यूब से ख़ुद सीखी हैं, क्योंकि मेरा इंटरेस्ट लेवल था और मैं अब उस चीज़ में बहुत ज़्यादा, मतलब अपने आप को प्रोफेशनल बोलूँगी। I started that thing as a beginner, but अब मैं उस चीज़ में बिल्कुल प्रोफिशेंट हूँ। ग्रेट। तो मैं भी सबको यही सलाह दूंगी कि वो इस तरीके से स्टार्ट करें अपनी चीज़ों को। Don't wait just for the amount only. Shiraz, आउं अव्हां ॾांहुं वधंदुसि। अॼुकल्ह जा नौजवान आहिनि, गट्स बि रखनि था, उन्हनि जे अंदरि हिमत बि आहे, पर उन्हनि खे ॾस ॾियण वारो बि को केरु कोन्हे। इन शइ जी कमी महसूसु थिए थी। छा बीइंग एन स्टूडेंट अव्हीं अॼुकल्ह जे नौजवाननि खे इन शइ ॾांहुं राग़िब करणु चाहींदव त हू पंहिंजे कारोबार ॾांहुं अचनि, ऐं हू पंहिंजे कारोबार ॾांहुं अचनि त कीअं अचणु घुरिजे उन्हनि खे? सभ खां पहिरां त तव्हांजी महिरबानी, तव्हां असांखे हिते शो में घुरायो ऐं welcome Shiraz. ऐं उन खां बाद हिन ॻाल्हि ते अचूं था त असां वटि अवेयरनेस न आहे, जंहिंजे करे असां वटि इहा ख़बर न आहे असांखे त स्टार्टअप स्टार्ट कीअं थींदो आहे। मां पंहिंजी ॻाल्हि वठां त अॼु खां 6 महीना पहिरां जेकॾहिं मां सर कपिल वटि न पढ़ियो हुजां त मूंखे इहा ख़बर न हुई त बिज़नेस स्टार्ट कबो कीअं, बिज़नेस स्टार्ट करण जे लाइ तव्हांखे आइडियो कीअं ईंदो आहे, आइडियो कॾां अचे। छो जे करे असांखे जेॾी महिल सर चयो त बाबा, बिज़नेस स्टार्ट करण जे लाइ तव्हांखे आइडियो खपे, तव्हांखे 10 मिंटनि तव्हां सोचे करे ॿुधायो त तव्हां छा था करे सघो। ऐं विदिन 10 मिनट्स असांजी क्लास में 10 ग्रुप हुया ऐं 10 ई नओं आइडियो सर खे जनरेट करे ॾिनो। त असां अगरि चाहियूं त करण ते पऊं त कुझु बि करे सघूं था। जंहिंमें मां कुझु आइडियनि जा नाला खणंदो हलां। मां पंहिंजो आइडियो नालो वठां त वेजिटेरियन सोल असांजो आइडियो हुयो, जंहिंजो इहो हुयो मक़सदु त असां फुली वेज रेस्टोरेंट कराची पूरे में अहिड़ो को आहे न जेको ॾे, त उहो असां ॾियूं। ॿियो असांजो हिकिड़ो आइडियो हुयो जेको मूंखे पाण खे पसंदि आयो हुयो, उहो हुयो mochi.pk। ठीकु आहे, mochi.pk जे नाले सां हिकिड़ो आइडियो हुयो। हुननि जो इहो आइडियो हुयो त असां हिकिड़ी ऑनलाइन अहिड़ी सर्विस ॾियूं, जीअं हाणे ॾिसो, असां वटि अहिड़ी काफ़ी लेडीज़ आहिनि जिन जा सैंडल ख़राबु था थी वञनि, चप्पल ख़राबु थी वञनि ऐं आहिनि काफ़ी कॉस्टली ऐं उहे वञी न सघंदियूं आहिनि होॾे, न वञी करे मोची वटि ठाराए नथी सघनि, छो जे करे उहो सिस्टम अहिड़ो आहे असां वटि अहिड़ो। बिल्कुलु सही। त उन्हनि खे असां ऑनलाइन सर्विस ॾियूं इहा, ठीकु आहे, तव्हांजे डोर खां तव्हांजो सैंडल खयो, तव्हांखे ठाहे करे वापसि तव्हांखे उते मिली वियो। इहा सर्विस जेकॾहिं कमु कयो वञे त तमामु सुठी सर्विस आहे। ऐं ॿी ॻाल्हि ते अचूं था हाणे हिन ते, त अगरि ॿिए तरीक़े सां हिन खे सोचिजे असांजे मुआशिरे जे हिसाब सां, त माण्हू चवंदा त बाबा, मोची थो थिए। ठीकु आहे, हिकिड़ो आइडियो आहे। ॾिसो, मां ई अगरि इनिशिएटिव वठां त मुंहिंजा रिलेटिव, मुंहिंजे घर वारा, उहे चवंदा त बाबा, मोची थींदे तूं हाणे। पर बेसिकली असांजो आइडियो आहे, असां हुनजा ओनर आहियूं। सोलो मिसाल वठो तव्हां करीम ऐं उबर जो। छा करीम ऐं उबर जो जेको ओनर आहे, उहो टैक्सी ड्राइवर आहे, ओनर सॾाए पियो। बाटा ऐं सर्विस जो ओनर छा आहे? हुनजो ओनर सॾाए पियो। हुनखे तव्हां मोची नथा चई सघो। असां वटि सभ खां पहिरीं ॻाल्हि इहा हुई त घर में ई असांखे मना कयो वेंदो आहे। कोई बि बिज़नेस आइडियो ईंदो आहे त बाबा, न कयो, माण्हू छा चवंदा, सोसाइटी छा चवंदी, तव्हां नथा करे सघो। सभ खां पहिरां असांखे इहो ई हुजे त घर वारनि खे ई चवणु खपे त बाबा, तव्हां पंहिंजो स्टार्टअप वठो। ऐं बिज़नेस स्टार्टअप तमामु सुठी शइ आहे। अॼुकल्ह जॉब में ॾिसो था तव्हां, पहिरीं ॻाल्हि तव्हां जेका ॻाल्हि कई त पाकिस्तान में जॉब आहिनि न। असां वटि काफ़ी अहिड़ा शागिर्द आहिनि, स्टूडेंट, मुंहिंजे सर्किल में ई काफ़ी मुंहिंजा दोस्त आहिनि जेके पास आउट थी 2 साल थी विया आहिनि, हुननि खे का जॉब कोन्हे। जेकॾहिं उहे 2 सालनि में पंहिंजो बिज़नेस स्टार्ट कंदा त हिन महिल कंहिं सुठी पोज़ीशन ते हुजनि हा ऐं अल्हम्दुलिल्लाह सां सुठो कमाए सघनि पिया। बिल्कुलु सही। न अव्हां छा था सम्झो त असांजे नौजवाननि में will power आहे, करे सघनि था? पहिरियां त पाण खे इहो ॾिसणु घुरिजे। Will power जी ॻाल्हि कजे त will power बिल्कुलु आहे। Will power करण जी, ॾिसो न, करण जी सघ आहे, पर करण जे लाइ उन्हनि खे हिमथायो नथो वञे, उन्हनि खे चयो नथो वञे त यार, हा। توهان ڪري سگهو ٿا، you can do it. اسان جيڏي مهل به ڪرڻ جي طرف ويندا آهيون اسان کي ڪوئي نه ڪوئي واپس ڇڪيندو آهي ته يار نه تون نٿو ڪري سگهين. ٺيڪ آهي سڀ کان وڏي ۾ وڏو جيڪو مسئلو آهي اهو ئي آهي ان کي جيڏي ختم ڪيو وڃي. ٻيو will power پنهنجي اسان هن سسٽم ۾ جيڏي مهل آياسي ته مان اهو آئيڊيو جيڏي مهل گهر ۾ ئي شيئر ڪيو ويجيٽيرين سول وارو ته هو کلن پيا ته يار ڪير کائيندو ويجيٽيرين گهر ۾ به ڀاڄيون کائن ٿا ٻاهر به ماڻهو ڀاڄيون کائيندا ته نه ٿيندو جنهن مهل اسان مارڪيٽ ريسرچ ڪئي سي ته 16.7% 22 ڪروڙ جي آبادي مان ماڻهو آهن جيڪي ويجيٽيرين ڪراچي ۾ صرف کائڻ پسند ڪن ٿا جنهن کي ريسٽورنٽ نٿو ملي نه ٺيڪ آ ته بزنس جي طرف جنهن مهل وڃون ٿا ته انهن کي اها خبر ئي ناهي ته يار ان جي ريسرچ ٿيندي آهي ان جو هڪڙو سسٽم ٿيندو آهي جيڪا توهان کي اويرنيس ڏيڻي آهي انهن کي ته نه يار هي ائين ٿي سگهي ٿو ۽ اسان ڪري سگهون ٿا ۽ اسان ڪيو آهي اسان جنهن مهل بزنس تيار ڪيوسي پچ ڊيڪ ٿي اسان جو لين ڪينوس ٺهي ويو بزنس رپورٽ سڄي تيار ٿي هاڻي الحمدلله ته اسان جو سڄو بزنس تيار آهي هاڻي اسان ريز فنڊ ريز ڪرڻ جي طرف وڃون ٿا ٻيو هڪڙو ننڍڙو مثال اهو ته شيراز آئون اوهان جي ڳالهه کي ڪنٽينيو ڪندس پر هاڻي وٺنداسين هڪڙو ننڍڙو بريڪ سو وڃجو نه ڪيڏانهن رهجو اسان سان ملون ٿا هڪڙي شارٽ ڪمرشل بريڪ کان پوء. Welcome back ناظرين هڪڙي ننڍي سائي کان پوء اوهان جي خدمت ۾ حاضر آهيون حزيلف میں آپ کی طرف آؤں گا میں نے جو اس وقت دیکھا ہے ویسے اگر دیکھا بھی جائے تو ملک کے اندر یا پوری دنیاوی لیول پہ میل پلس فیمیل دونوں کی شرح میں سمجھتا ہوں فیمیل کی زیادہ ہے لیکن سمجھا یہ جاتا ہے کہ فیمیلز کچھ نہیں کر سکتی آپ کا اس بارے میں کیا خیال ہے خاص طور پہ انٹرپرینورشپ کے بارے میں کیا خیال ہے کہ وہ آگے قدم بقدم رہتی ہیں وہ آگے آگے بڑھنا چاہتی ہیں وہ اپنے بزنس کی طرف کتنا ان کا رجحان ہے؟ بہت اچھا سوال آپ نے پوچھا۔ میں آپ کو اس کے بارے میں بتاؤں، بہت سارے ایسے گروپس اور آرگنائزیشنز ایسی فارم ہو گئی ہیں جو صرف وومن انٹرپرینرشپ پہ ورک کر رہی ہیں، کیونکہ آج کے دور میں ہماری وومنس جو ہیں وہ گھر بیٹھے بہت ساری فیلڈ میں مہارت حاصل کر چکی ہیں، اور وہ اس پہ ورک کر رہی ہیں، اور وہ جو ہے کیونکہ آج کے دور میں میرے خیال سے جس حساب سے مہنگائی کا زور چل رہا ہے، ایک کمائی سے گزارا نہیں ہو رہا کسی کا بھی، تو عورتیں بھی کھڑی ہو گئی ہیں کہ جی ہم بھی ساتھ میں اپنے شوہروں کے ساتھ مل کے، اپنے بہن بھائیوں کے ساتھ یا اپنے والدین کے ساتھ مل کے جو ہے ہم بھی شانہ بشانہ ان کے ساتھ کام کر سکتے ہیں۔ تو فار that instance بہت بڑی ایک جو ہے وہ لوکیلٹی وومنس کی جو ہے وہ اپ گریڈ ہوئی ہے اس چیز سے، اور وہ بہت اچھے سے جو ہے وہ اپنے کام کو سر انجام دے رہی ہیں۔ اس میں کوئی ہوم شیف ہے، کوئی بیکر ہے، کوئی جو ہے وہ گیلری آرٹسٹ ہے، کوئی میک اپ آرٹسٹ ہے، وہ گھر بیٹھ کے ہی جو ہے وہ اپنا بزنس رن کر رہی ہیں، and they are earning very good۔ لیکن کیا ہے کہ اگر ہم صرف اور صرف وومن انٹرپرینرشپ پہ ہی بات کریں، تو پھر ہم جو ہے وہ جینڈر ایکویلٹی پہ بات نہیں کر سکتے۔ تو پاکستان انٹرپرینرس کلب کو جو میں نے فوکس رکھا ہے، وہ جینڈر ایکویلٹی پہ رکھا۔ نہیں، میرا یہ سوال نہیں ہے۔ میں یہ کہہ رہا ہوں، جینڈر ایکویلٹی پہ تو ہم بات ہی نہیں کر رہے نا۔ میں صرف یہ بول رہا ہوں کہ میل پلس فیمیل، سمجھا یہ جاتا ہے، تاثر یہ ہے کہ لڑکیاں کچھ نہیں کرتی، فیمیلز کچھ نہیں کرتی۔ تو میں یہ آپ سے یہ پوچھ رہا ہوں، کیا فیمیلز بھی آگے شانہ بشانہ کھڑی ہو سکتی ہیں؟ بالکل ہو سکتی۔ وہ بھی مردوں کی طرح آگے بڑھ سکتی ہیں، مستقبل کو سنوار سکتی ہیں، فیوچر بنا سکتی ہیں؟ بالکل کر سکتی ہیں، جب وہ پورا ایک گھر کی ذمہ داری اٹھا سکتی ہیں۔ آپ کو صبح سے لے کے رات تک آپ کو گھر کی ہر بیسک نیڈ وہ پرووائڈ کر سکتی ہیں، تو وہ آپ کے شانہ بشانہ کیوں نہیں کھڑی ہو سکتی؟ ہر چیز میں وہ آپ کے ساتھ کھڑی ہو سکتی ہیں۔ آپ ان کو اتنا پاور تو دیں، آپ ان کو اتنا سپورٹ تو دیں، وہ بالکل آپ کے ساتھ کھڑی ہوں گی۔ بہت ساری جگہ پہ ایسا ہوتا ہے کہ جی ہماری گھر کی عورتیں کام نہیں کریں گی، لیکن پھر وہی مرد آ کے راتوں کو لڑ رہے ہوتے ہیں کہ جی آج نوکری میں یہ مسئلہ ہوا، آج کاروبار پہ یہ مسئلہ ہوا۔ آپ ان کو راستے تو دو، آپ ان کے ساتھ مل کے چلو، آپ ان کو دوستی کے طور پہ لے کے چلو، وہ آپ کا ساتھ ضرور دیں گی۔ بالکل صحیح ہے۔ اچھا، آپ مجھے یہ بتائیے، فیمیلز کے لیے کوئی ایسی خاص آرگنائزیشن جو فیمیلز کی shelter in the sense of business، کہ یار ان کو ایک پاتھ وے دیں، ان کو ایک کولیبریشن ہو ان کے ساتھ، ایک چانس دیں، موقع دیں کہ یار آپ آئیں، ہمارے ساتھ مل کے کام کریں، بزنس کریں، جابس کے لیے جائیں، ایسی آرگنائزیشن ہے جو کام کریں؟ بیسکلی کلبز اور گروپس تو بہت ہیں ایسے، لیکن آپ جس آرگنائزیشن کی بات کر رہے ہیں، وہ اسپیسیفک جو ہے وہ فیمیلز کے ساتھ ہی ہو، तो बहुत सारे ऐसे लोग काम भी कर रहे हैं, लेकिन अब तक मेरे आइडिया में या मेरी नोटिसेबल नहीं है कि जो है वो उनको कोई जॉब के बाकायदा मवाक़े फ़राहम किए सही सही। अच्छा, आपने कहा कि आप अपने ऑर्गेनाइजेशन के थ्रू इंटर्नशिप के लिए भी मौके फ़राहम करते हैं, तो उसका क्या प्रोसीजर होता है और इंटर्नशिप के बाद क्या आपका ये ख्याल है या आपके डोमेन में ये चीज़ भी आती है कि आप उसको जॉब्स भी प्रोवाइड करें? देखिए, इंटर्नशिप के लिए सबसे पहले जो है वो उस बंदे की स्किल्स को देखा जाएगा। ठीक है। एक ट्रायल टेस्ट होगा। ट्रायल टेस्ट में कोई उनको जो है, अभी फ़िलहाल इसकी कोई रजिस्ट्रेशन चार्जेस नहीं है, टू बी ऑनेस्ट, कोई अभी इसका कोई फ़ी नहीं है, तो they can apply easily, they can. आगे होगा ये फीस होगी? आगे चल के होगा, but I can not commit the date and the time. इसका अभी एज सच कोई प्लान आउट नहीं है। लेकिन क्या है कि जब उनकी जो है वो इंटर्नशिप होगी तो उनके लिए फिर प्रॉपर सेशंस होंगे। फॉर इंस्टेंस, हमारे पास हर कैटेगरी के हिसाब से कोई हमारे पास जो है वो एक कॉर्पोरेट लेवल का बंदा है जो उनको सेशन प्रोवाइड करेगा। एक सिंपल एग्जांपल ले लेते हैं रियल एस्टेट की। रियल एस्टेट में आप हर किसी को नहीं डाल सकते। अगर उसके पास वो स्किल्स हैं, उसके पास वो मार्केटिंग स्किल्स हैं, वो सॉफ्ट स्किल्स हैं, वो अपने बिज़नेस को प्रमोट करना चाहता है या वो कोई भी चीज़ बेचना चाहता है, तो उसके लिए उस चीज़ का पहले उसको आइडियाज़ होने चाहिए कि कस्टमर को कहाँ से उसने किस बात से ग्रिप करना है। तो उसके लिए वो जो रियल एस्टेट के जो हैं वो हाई फाई टाइकून्स हैं या हाई बिल्डर्स हैं, वही उनको वो सेशंस प्रोवाइड करेंगे, वही उनको गाइडलाइंस देंगे और उसके बाद जो उनमें बहुत ज़्यादा स्किल्ड प्रोफेशनल्स निकलेंगे, उनको हम जो है वो इंटर्नशिप प्रोवाइड करेंगे। राइट, ज़ीलफ़ शिराज़, आउं तव्हां ॾांहुं वधंदुसि त शागिर्द अचनि था, बिज़नेस तां बि अचनि था, स्टडीज़ में बि अचनि था। ख़ासि तौर ते पंहिंजे अंदरूनी इलाइक़नि जी ॻाल्हि कजे, सिंध जा ॿिया शहर जेके आहिनि, हैदराबाद आहे, सखर आहे, घोटकी आहे, शिकारपुर आहे, लाड़काणो आहे, मां सम्झां थो एजुकेशन सैटिस्फैक्ट्री चई सघूं था, न बि चई सघूं था। त अव्हीं छा था सम्झो त असांजे अंदरि कहिड़ियूं शयूं आहिनि जेके इम्प्रूव करण जी ज़रूरत आहे? सभ खां पहिरियों त लैक ऑफ कॉन्फिडेंस। उते असांखे कॉन्फिडेंस बिल्डअप नथो कयो वञे, ठीकु आहे, जंहिंजे करे असां हिते कराची में अची करे जंहिं महिल यूनिवर्सिटियुनि में पहुचूं था त असां कंहिं उस्ताद खां कोई सवाल नथा करे सघूं, कंहिं कोलीग सां पंहिंजे सां वेही करे ग्रुप स्टडी नथा करे सघूं, छो की असांखे कॉन्फिडेंस न आहे, असां ॻाल्हाए नथा सघूं, नथा पुछी नथा, छो जे करे असांजो उतां जो तालीम जो मयार ऐं हितां जे तालीम जो मयार में ॾींहुं राति जो फ़र्क़ु आहे, ठीकु आहे, जेको असांखे उते बहितर करणु खपे। ख़ासि करे तव्हां जंहिं जंहिं शहरनि जा नाला खयां, उते त हालांकि काफ़ी सुठा प्राइवेट इदारा आहिनि, सिटी स्कूल आहे, ज़ेबेस्ट आहे, सभु आहिनि, ठीकु आहे। उन्हनि जे अंदरि बि हितां जी पढ़ाई जी उतां जी पढ़ाई जे हिसाब में ॾींहुं राति जो फ़र्क़ु आहे। उहो ईअं जो हुते उहो उन्हनि टीचर्स खे पे ई नथा कनि एतिरो। हुते उहे अहिड़ा टीचर्स रखनि था जेके इंटर पास आहिनि, वधि में वधि मास्टर्स हल्की फुल्की थियल आहे, उहो पे घटि था वठनि उन्हनि खां, त ज़ाहिर सी ॻाल्हि आहे उहे उन्हनि खे ओहिड़ी एजुकेशन प्रोवाइड कंदा जो हो हिते अची करे पोइ फांसी था पवनि त यार, हितां जी पढ़ाई हुतां जी पढ़ाई में त ॾींहुं राति जो फ़र्क़ु आहे, असांखे त ख़बर ई न आहे त पढ़िबो हीअं आहे। सभ खां वॾो वॾो मसइलो इहो जेको मूंखे पाण खे बि फेस करिणो पियो हुयो शुरू में। पोइ पाण इन शइ खे कीअं इम्प्रूव करे सघूं था, शिराज़? इन शइ खे इहो ई इम्प्रूव करे सघूं था। इन जे लाइ तव्हां सेशन रखो अवेयरनेस जो, तव्हां अहिड़ा प्रोग्राम कयो जंहिंमें माण्हुनि खां पुछो त उतां जा माण्हू घुराए करे, उतां जा टीचर्स घुराए करे उन्हनि खे इंटरव्यू कयो, उतां जे शागिर्दनि खे, हितां जे शागिर्दनि खे इंटरव्यू करायो। तव्हांखे ऑटोमेटिकली जंहिं महिल डिफरेंस ज़ाहिर थींदो त असां हिन शइ जी तरफ़ वेंदासीं, यार, डिफरेंस आहे। अच्छा, लेकिन अगरि ॻाल्हि कजे त नौजवान जी, फॉर एग्ज़ाम्पल, कुझु छोकिरा अहिड़ा बि आहिनि जिन खे गट्स न आहिनि, उन्हनि खे ख़बर बि कान्हे यार, असांजे अंदरि गट्स न आहिनि। कुझु वरी शागिर्द अहिड़ा बि आहिनि जिन जे अंदरि गट्स आहिनि पर उनखे पॉलिश करणु नथा चाहिनि। छा अहिड़ा बि मिसाल अव्हां खे मिलनि था? जी बिल्कुलु, अहिड़ा आहिनि जंहिंमें गट्स आहिनि, उन्हनि खे पॉलिश करण जे लाइ केॾी न केॾी महिल को न को अहिड़ो उन्हनि खे मेंटोर मिली वेंदो आहे लाज़मी ज़रूरु। जेकॾहिं हो हुननि में कई स्किल्स हूंदा आहिनि त उहो ज़रूरु ॻोल्हींदा आहिनि त यार, मूंखे अहिड़ो को बंदो मिली वञे जेको मूंखे मेंटोर करे, मूंखे ॿुधाए त यार, मां इहे स्किल्स पंहिंजा पॉलिश कीअं करे सघंदो। हिकिड़े चवंदा आहिनि, जेकॾहिं तव्हांखे पाण में अंदरि हिकिड़ी हूंदी न कुवत, यार, मूंखे करिणो आहे, जुस्तजू, त तव्हांखे ज़रूरु कोई न कोई पाथ, कोई न कोई रस्तो ऑटोमेटिक मिली वेंदो त हा यार, मां करे सघां थो। जेकॾहिं तव्हां पाण ई चवंदव यार, मां नथो करे सघां, छॾे। ॿियो सभ खां वॾो मसइलो असांजो, सुभाणे कंदासीं, छॾे, अॼु पोइ कंदासीं। सभ खां वॾे में वॾो मसइलो असां वटि इहो आहे। करिणो आहे, करिणो आहे त अॼु करिणो आहे, हा या न वारो फ़ैसिलो हुजे। इहो न हुजे त यार, ॾिसूं था, कोशिशि कंदासीं, थी वेंदो। सही। اڇا هونء پاڻ ڳالهه ڪريون پٺين تاريخ ۾ ٻه ٽي سال، پنج سال، اٺ سال اڳ ۾ هليا وڃون ۽ هاڻي وري هن مهل دور ۾ هليا اچون ته مان سمجهان ٿو ٿوري امپروومينٽ آئي آهي ڇا خيال آهي اوهان جو؟ ڪافي امپروومينٽ جيئن توهان منهنجي يونيورسٽي جو ئي مثال وٺو ته مان ڪافي پنهنجي سرڪل ۾ جيڪي ڇوڪرن سان مليو آهيان ته ڪو گهوٽڪي جو، ڪو لاڙڪاڻي جو، ڪو شڪارپور جو، ڪراچي يونيورسٽي هليا وڃو توهان کي اتي ملندا ته اڄ کان چار پنج سال پهريان توهان کي ڪراچي يونيورسٽين ۾ ڪوئي به اوڏانهن جو ٻار نه هوندو هيو توهان کي نه ملندو هاڻي ملن ٿا اويرنيس آئي آ بلڪل ته بابا پڙهجي اڳتي وڌجي هو ڪري سگهي ٿو ته مان به ڪري سگهان ٿو هن جو پٽ ڪري سگهي ٿو ته منهنجو پٽ به ڪري سگهي ٿو بلڪل صحيح. ٺيڪ آ ۽ اوڏي مهل ائين هوندو هو ته ڪجهه ڪاسٽ هونديون هيون جيڪي صرف پڙهائينديون هيون ته بابا اسان جو پٽ پڙهندو، ڪجهه اهڙيون هونديون هيون ڪو بزنس ڪندو، ڪجهه اهڙيون هونديون هيون اسان جو ٻار ٻني ٻارو ڪندو هوڏي ويندو نه. هاڻي اهو آهي ٽوٽلي جيڪي به ماڻهو آهن اهي ٿا چون ته بابا پهريون پڙهائي، پهريون پڙهائڻو آهي باقي سڀ ڪم بعد ۾. صحيح. ته ان ڳالهه جو بلڪل آهي اثر پيو آهي. فرق آيو آهي بلڪل صحيح ڳالهه آهي. ناظرين وڃجو نه ڪيڏانهن رهجو اسان ملون ٿا هڪ شارٽ ڪمرشل بريڪ کان پوء. Welcome back ناظرين هڪ ننڍڙي سائي کان پوء اوهان جي خدمت ۾ حاضر آهيون زيلف ۾ آپ ڪي طرف آنا چاهون گا ڪي آج ڪل آپ ڪي ذهن ڪي مطابق ڪيونڪه آپ اس فيلڊ ۾ ڪام ڪر رهي هين تو آپ ڪي ذهن ۾ بهت ساري آئيڊياز هونگي ڪجھ اڇي سستي اور ڇوٽي آئيڊياز جو ڪي انيشيٽ ڪر سڪتي هين هم لوگ بزنس ڪي حوالي سي بيشڪ وو هم آن لائن هي اسٽارٽ ڪر سڪتي هين بيشڪ وو فزيڪلي اسٽارٽ ڪر سڪتي هون مارڪيٽ پليس پي ڪر سڪتي هون هوم بيسڊ هون. دیکھا جائے مارکیٹ میں تو سب سے زیادہ آج کل فوڈ کا بزنس بہت زیادہ چل رہا ہے تو فوڈ کے بزنس پہ اگر کوئی اپنا انیشیٹو لیتا ہے اسٹارٹ اپ کرتا ہے تو I guess وہ بہت جلدی اور بہت زیادہ جو ہے وہ انفلوئنسنگ میں آ سکتا ہے لیکن شرط یہ ہے کہ اس کے لیے آپ کے پاس کوئی ایسی الٹیمیٹو ریسیپی ہو جو اب تک کسی کے پاس نہ آئی ہو یا ایسا کوئی آئیڈیا ہو جو بالکل بھی ابھی تک کسی نے نہیں لے کر آیا جیسے ابھی جو ہے وہ ایک ٹیکوز ہوتے ہیں جیسے بیسکلی وہ روٹی کو کسی پین میں رکھ کے اس کو جو ہے وہ فرم کیا جاتا ہے اور اس کو ڈبل کیا جاتا ہے like a kind of a bun اور اس کے اندر آپ جو ہے وہ کسی وقت میں ہم گھر میں آرام سے چٹنی اور وہ ہری پیاز اور وہ ساری ملا کے جو ایک چٹنی بناتے تھے جس کو پیاز کا کچومر کہتے تھے وہ اس میں فل کر دیا جاتا ہے and that's called tacos nowadays. Zilf آپ کی بات بالکل ٹھیک ہے میں کہہ رہا ہوں کہ زیرو انویسٹمنٹ سے کون سا کاروبار اسٹارٹ کیا جاتا ہے کیا جا سکتا ہے کیونکہ اسٹوڈنٹس تو ان کے پاس انویسٹمنٹ نہیں ہے اور اس جو غریب بندہ ہے اس کے پاس پیسہ بھی نہیں ہے اور جو کاروبار اسٹارٹ کرے گا زیرو لیول سے اسٹارٹ کرنا چاہیں گے چھوٹے لیول سے ظاہر سی بات ہے ان کے پاس پیسہ نہیں ہے ایسے کاروبار جو زیرو انویسٹمنٹ سے اسٹارٹ صرف آئیڈیا کی گیم ہو بھائی یہ آئیڈیا میرے ذہن میں ہے پیسہ کچھ بھی نہیں لگتا کاروبار میرا کھڑا ہو جائے گا۔ میں ایک چیز ایڈ کروں جیسے میں نے آپ کو پہلے بھی بتایا تھا کہ اگر آپ کے پاس آئیڈیا ہے تو آئیڈیا یہ آپ کا ملین ڈالرز کا ہے ٹھیک ہے آپ کے پاس زیرو انویسٹمنٹ ہے آپ کے پاس کچھ بھی نہیں ہے ٹھیک ہے آپ کے پاس بس آئیڈیا ہے پر آئیڈیا اچھا ہونا چاہیے ٹھیک ہے جس میں میں نے آپ کو اپرچونیٹیز بتائی تھی کہ انکیوبیشن سینٹرز ہیں ہمارے پاس جو لوگوں کو پتہ نہیں ہے ٹھیک ہے پاکستان میں بہت سارے ایسے انکیوبیشن ہیں جس پہ آپ کو یہ ہے کہ آپ کو رجسٹر کرنا ہوتا ہے فری آف کوسٹ ہوتا ہے وہ بھی آپ اس میں اپنا بزنس آئیڈیا رجسٹر کروائیں لین کینوس دیں اگر آپ اپروو ہو جاتے ہیں بزنس آئیڈیا آپ کا اچھا ہے تو وہ آپ کو ٹوٹلی فنڈ دیں گے آپ کو کام کرنے کے اسپیس دیں گے کو ورکنگ اسپیس دیں گے آپ کو لیپ ٹاپ چاہیے آپ کو ٹیبل چاہیے کرسی چاہیے آفس چاہیے فل آپ کو جو چیز چاہیے وہ آپ کو پرووائڈ کریں گے آپ اپنا بزنس سٹارٹ کریں جس میں یہ ہے کہ وہ آپ سے ایکویٹی چارج کریں گے ٹھیک ہو گیا تو سب سے بہتر طریقہ یہ ہے کہ اگر آپ کے پاس آئیڈیا ہے تو آپ اس طرف چلے جائیں۔ چلیں یہ تو ہو گیا نا ایجوکیٹڈ بندہ ہے ایک بندہ جس کی ایجوکیشن نارمل ہے جس کو اویئرنیس ہی نہیں ہے کیا کرے یہ ایک سوال ہے نا فار ایگزامپل ایک بندہ ہے جس کے پاس ایجوکیشن نہیں ہے بالکل صحیح انویسٹمنٹ بھی نہیں ہے اس کے پاس نوکری بھی نہیں ہے وہ سوچ رہا ہے یار میں تو کل کو جانے والا ہوں اوپر میرے پاس تو پیسہ ہی کچھ بھی نہیں ہے تو وہ بندہ کیا کرے آپ بتائیں آپ دونوں ماشاءاللہ اس ڈپارٹمنٹ میں آپ ایکسپرٹ ہیں نا آپ بھی ماشاءاللہ ہیڈ ہیں آپ بھی بزنس کے اسٹوڈنٹ بتائیے کیا آئیڈیا ہے کچھ ہو سکتا ہے ہم تینوں مل کے سوچتے ہیں کچھ آئیڈیا ہے کہ بھائی ہم زیرو ہے میرے پاس تو پیسہ ہی نہیں ہے رات میں میں سوچ سوچ کے پریشان ہو گیا مجھے تو نیند ہی نہیں آ رہی کیونکہ کھانے کو کچھ بھی نہیں ہے میری جیب میں پیسہ ہی نہیں ہے۔ होटल पे जाऊंगा, होटल पे फ्री में तो खाना देंगे नहीं। अब मैंने कारोबार करना, नौकरी भी नहीं है, क्या करूं? मैं समझता हूँ, मैं गलत भी हो सकता। तो आप ही जवाब दें। पॉसिबल है मैं गलत हो सकता हूँ। अच्छा, यहाँ पे थोड़ी देर पहले आपने बात की ऑनलाइन वर्किंग की। ऑनलाइन वर्किंग में क्या हो रहा है कि आप प्रोडक्टिव यूज़ कर रहे हैं, आप इस मीडिया का, आप सोशल मीडिया पर काम कर रहे हैं। फॉर एग्ज़ाम्पल, आप ग्राफिक डिज़ाइनर बन जाते हैं। आपका एक कारोबार जो पैसे लगा के खड़े होने में 3 महीने, 2 महीने लेता है, आपका ग्राफिक डिज़ाइनर आप बन गए, 15 दिन खूब टाइम दें उसको। 15 दिन के बाद इंशाल्लाह अल्लाह के हुक्म से एक ऑर्डर, दो ऑर्डर, तीन ऑर्डर, आपका पहिया चलने लग पड़ेगा और उसके बाद आपको इंटरेस्ट बिल्डअप होगा। इंटरेस्ट बिल्डअप होने के साथ साथ आपका ग्राफिक डिज़ाइनर के साथ आप कहेंगे, यार, मैंने एडिटिंग का कोर्स भी करना है। वो भी हम कर सकते हैं। उसके बाद आप किसी और पे चले जाएं। उसके बाद आप फ्रीलांसिंग कंपनी के साथ जुड़ जाएं, आप कारोबार चल जाए। लेकिन आपका सवाल फिर वहीं का वहीं रह गया कि वो बंदा तो पढ़ा लिखा भी पढ़ा नहीं लिखा है। ही नहीं है, उसके पास फॉर education ही नहीं है। एग्जांपल, फॉर यही तो बात है, हम तभी तो नहीं। और दूसरी पढ़ा बात आते हैं पढ़ा कि अगर लिखा उसके से पास मतलब मोबाइल है, सुन ले, मोबाइल सुन ले। है। तो वो सेल करके बिजनेस छोटा मोटा स्टार्ट नहीं, कर सकता ऐसा है। हो नहीं नहीं, सकता। ऐसा नहीं हो ऐसा सकता। नहीं हो मोबाइल सकता। कोई इतना अब बात famous यहाँ थोड़ी पे होता है। आती है, बात यहाँ पे आती है कि एजुकेशन, एजुकेटेड बंदा नहीं, मैट्रिक पास है, उसके लिए तो ये अपॉर्चुनिटी है। ये तो ऑब्वियसली हो सकती है और जिसने कुछ बहुत भी सारे पढ़ ऐसे लिया नौजवान है, हैं जिनके पास, मैं उनकी ही बात कर रहा हूँ, जिनके पास जॉब नहीं है या वो हल्के लेवल पे एजुकेटेड है। उनका इंटर क्लियर हुआ हुआ है, उनका मैट्रिक हुआ हुआ है, उनका बीएस हुआ हुआ है, इरेगुलर हुआ हुआ है, उसने यूनिवर्सिटी से रेगुलर डिग्री नहीं की, तो वो तो कर सकता है ना? बिल्कुल कर सकते हैं। मेरी नज़र में जिसने मोबाइल चला लिया, वो सारे ये कोर्सेज कर सकते हैं। ऐसा ही है। बिल्कुल Soft ऐसा skills आ ही। जाएंगे सॉफ्ट उसके बाद। स्किल्स तो फिर और आपके फिर आपको सिर्फ एक आइडिया अपना प्लान आउट करना होता बिल्कुल ऐसा है। अगर हम बात करते हैं, सॉफ्ट स्किल्स पे ही मबनी एक बात है। आपके पास एक कंपनी चल रही है जिसका हम नाम तो नहीं ले सकते ऑन the screen, लेकिन वो डॉलर्स में खेल रही है, तो ऐसे हो सकता है ना? हो ये सकता है। आइडिया हो सकता हो है। बिल्कुल हो सकता है। सकता और ये आगे प्रोडक्टिव हो सकता है। ना सिर्फ ये हमारे जहन में है, लेकिन ये प्रोडक्टिव हो सकता है और हम अपना आप सरवाइव कर सकते हैं, घर वालों के लिए भी बहुत फायदेमंद साबित हो सकते हैं। बिल्कुल हो सकता ऐसा है। बिल्कुल हो सकता है। तो आपका क्या ख्याल है, आप अपनी ऑर्गेनाइजेशन के थ्रू ऐसे कोई कोर्सेज स्टार्ट करने का इरादा रखती हैं? बिल्कुल, ऐसे बहुत सारे ऐसे कोर्सेज हमने स्टार्ट करने हैं, सेशंस करने हैं, अवेयरनेस प्लान्स हमारे अभी जो है वो इन प्रोसेस हैं। वेरी सून हम उनको रिवील करेंगे और फिर उसके बाद जिसको जिस फील्ड के रिलेटेड उसको पार्टिसिपेट करना है, वो बिल्कुल उसको ज्वाइन करे और हम उसको बिल्कुल हेल्प आउट करें। राइट शिराज़, आउं उमा न वधंदुसि त पाकिस्तान जे अंदरि सिंध में बि तमामु घणी माशाल्लाह अवेयरनेस बि अची चुकी आहे। शागिर्दनि वटि मोबाइल्स बि आहिनि ऐं उन्हनि वटि लैपटॉप्स बि आहिनि, कंप्यूटर बि आहे उन्हनि वटि, समूरो सिस्टम बि आहे, वाईफाई बि लॻल आहे, उन्हनि जे ज़हन में आइडिया बि आहिनि। पर अवीं छा था सम्झो त सिंध में इहा अवेयरनेस, इहा हमदर्दी आई आहे त यार, मुख़्तलिफ़ क़िस्म जा सेंटर खोले उहे नौजवान जेके फ़ीस बर्दाश्त नथा करे सघनि, उन्हनि खे एडमिशन ॾेई कंहिं न कंहिं धंधे सां लॻायो वञे? अहिड़े क़िस्म जा के सेंटर, छाकाणि त अवीं बिज़नेस सां लाॻापियल आहियो, तव्हांखे वधीक ख़बर हूंदी, हलनि था, अचण वारा आहिनि या अहिड़े क़िस्म जा के सेंटर कोन आहिनि त अचणु घुर्जनि? या अचणु घुर्जनि, बिल्कुलु अचणु घुर्जनि। इहो तमामु सुठो इनिशिएटिव हूंदो, पर फ़िलहाल मुंहिंजी नज़र में, जेतिरो मूंखे ख़बर आहे, त अहिड़ा के कोर्सिस फ्री में तव्हांखे सेंटर वारा कोन था कराइनि। बाक़ी गवर्नमेंट जी तरफ़ खां काफ़ी एजुकेशनल इदारनि जी ॻाल्हि कजो। एजुकेशनल, गवर्नमेंट जी तरफ़ खां अहिड़ा काफ़ी वेबसाइट्स आहिनि जंहिंमें तव्हां पाण खे रजिस्टर करायो, तव्हांखे काफ़ी कोर्सिस फ्री ऑफ कॉस्ट कराइनि था, जेके तव्हां करे बि सघो था आराम सां। ऐं ॿियो अचूं था हिन तरफ़ त जेके यूनिवर्सिटी आहिनि, प्राइवेट यूनिवर्सिटी आहिनि, जीअं असांजी इकरा यूनिवर्सिटी आहे, हुन में आईयू एक्सटेंशन आहे न, उहो वेलफेयर ते हलंदी आहे। उते तव्हांखे मुख़्तलिफ़ कोर्सिस फ्री ऑफ कॉस्ट में कराईंदा आहिनि। वर्ड जो कोर्स थी वियो, एक्सेल जो थी वियो। हिन नंढड़ो मिसाल वठो, अगरि जीअं तव्हां ॻाल्हि कई, अगरि तव्हांखे नंढड़ो वर्ड या एक्सेल जो कोर्स आहे न, तव्हांजी हुन में महारत आहे न, तव्हां मंथली हैंडसम अमाउंट कमाए सघो था सिर्फ़ ऐं सिर्फ़ एक्सेल ऐं वर्ड मां, छो जे करे काई बि कंपनी तव्हांखे इज़ीली हायर करे सघे थी सिर्फ़ ऐं सिर्फ़ एक्सेल ऐं वर्ड ते ई। ज़रूरी न आहे तव्हां वटि काई वॾी डिग्री हुजे, तव्हां वटि वॾो हिकिड़ो स्किल्स हुजे। तव्हां सॉफ्ट स्किल्स जेके नंढा नंढा आहिनि, हुन मां बि सुठो अमाउंट कमाए सघो था आराम सां। अच्छा ज़ीलफ, थोड़ी देर पहले हमारी बात हो रही थी और ये हमेशा हमारे जहनों में भी ये बात रहती है कि लोन सिस्टम भी बहुत ज़्यादा आ गया है, हमें बिल्कुल पता ही आ नहीं गया है। है। बिल्कुल। लोगों को पता ही नहीं है, हालांकि अच्छे अच्छे एजुकेटेड बंदे हैं जो जॉब्स कर रहे हैं और वो अगर अपना बिजनेस स्टार्ट करना चाहते हैं, वो इन्वेस्टमेंट के लिए तो परेशान हैं, लेकिन उनको पीछे बैकग्राउंड में हमें पूरा कम्प्लीटली एक पैकेज बना हुआ है, फैसिलिटेट किया जा रहा है, गवर्नमेंट की तरफ से किया जा रहा है या मुख्तलिफ एनजीओ की तरफ से किया जा रहा है, तो वहाँ से फ़ायदा उठा के हम अपना लोन लेके बिजनेस स्टार्ट कर सकते हैं। इस तरीके के कोई इनिशिएटिव्स लेने चाहिए, स्टेप्स लेने चाहिए या कोई ऐसी ऑर्गेनाइजेशंस जो इस तरफ लोगों का रुझान भी बढ़ाएं, अवेयर भी करें, आपके जहन में? मैं मोस्ट प्रेफरेबली जो है वो बोलूँगी कि लोन्स ना लें तो बेटर है, क्योंकि आपको नहीं पता, बिज़नेस जो खुद से इंसान स्टार्ट करता है वो रिस्क फेलियर पे डिपेंड करता है। अगर आपके, फॉर इंस्टेंस, किसी भी XY condition की वजह से आपका बिजनेस बहुत अच्छा चल रहा है, but due to some certainties कहीं पे कोई फ्लक्चुएशन आती है और वो आपका ड्रॉबैक हो जाता है, तो आप उसका लोन कैसे टर्न अप करेंगे? नहीं ज़ीलफ, रिस्क टेकर्स और बिग बैकर्स। वो तो बात सही है। रिस्क लेना पड़ेगा। आपके बात पास सही अपना है। फाइनेंस है, आपके पास अपना फाइनेंस है, आपको पता है, अभी तो कोई श्योरिटी नहीं है ना। बिल्कुल नहीं है। सर्टेनिटी नहीं है कि बिल्कुल आपका नहीं है। कारोबार आगे जाता है, कामयाब जाते हैं, आप फेलियर की बिल्कुल तरफ नहीं। जाते हैं। रिस्क तो लेना पड़ेगा। आपके पास कुछ भी नहीं है ज़िंदगी में। फॉर एग्जांपल, मेरे पास पैसा नहीं है, मैंने कारोबार भी स्टार्ट करना है, मैंने जीना भी तो है, सांस भी तो लेना है। सांस बिल्कुल लेने के करना है। लिए मुझे बुनियादी ज़रूरतें कंप्लीट करनी है। होनी चाहिए। बिल्कुल होनी वो चाहिए। पैसे से होती हैं, बिल्कुल वो होती है। कारोबार से होती है, वो जॉब से होती है। मेरे पास कोई ऑप्शन नहीं है, तो लोन तो एक वाहिद ऑप्शन बनता है ना। और जब गवर्नमेंट की तरफ से, एनजीओ की तरफ से वो Government और लोन दिया NGOs जाता का है, तो वो लोगों की भलाई के लिए दिया जाता है। तो मैं नहीं समझता, मैं आपकी बात से ऐड कर रहा हूँ। नहीं, मैं आपकी जो agree, बात कर रही disagree हूँ ना, वाली कहानी मैं आपकी नहीं जो है। बात कर रही हूँ, जो मैं लोन ना लेने की बात कर रही हूँ, वो मैं बैंक्स के थ्रू अप्लाई करने के लिए मना नहीं, कर रही हूँ। बैंक्स के थ्रू नहीं है। फॉर एग्जांपल, for मुख्तलिफ instance, portals बने हुए बिल्कुल, वहाँ से जहाँ पे मैं नहीं प्रॉपरली वहाँ पे अप मार्किंग सिस्टम नहीं है, जहाँ पे अप मार्क सिस्टम ही नहीं है, आप टाइम टू टाइम पे कर रहे हैं, तो वो लेना चाहिए ना। ये तो खैर, best है। टाइम तो अभी कंप्लीट होने पर बहुत सारे सवाल, बहुत सारी डिस्कशन थी सही है। जो कि आपसे सवाल करने थे, लेकिन क्योंकि टाइम हमारा कंप्लीट होने को होता है, ख़त्म होने को होता है, लास्ट में जाते जाते आप यंगस्टर्स को क्या पैगाम देना चाहेंगे, प्लीज़? अपने आइडियाज़ को, इनिशिएटिव्स को वो ज़रूर ब्रेनस्टॉर्म करें, अपने टाइम को वेस्ट ना करें। और आज जैसे हमारे दौर में जैसे इतनी फ्लक्चुएशंस आ रही है, हर चीज़ में प्राइसेस अप एंड डाउन हो रहे हैं, इंक्रीज़ एंड डिक्रीज़ हो रहे हैं, तो प्लीज़ अपने आगे के फ्यूचर पे फोकस करें। राइट ज़ीलफ, thank you. जी शिराज़, तव्हां शागिर्दनि, ख़ासि तौर ते शागिर्दनि लाइ कहिड़ो पैगाम छॾणु चाहींदो? मां इहो ई पैगाम छॾणु चाहींदुमि, ख़ासि करे मां पंहिंजी फील्ड जे बिज़नेस स्टूडेंट जी ॻाल्हि कयां त भाई, बीबीए खां बाद में जॉब जी तरफ़ वञण खां बहितर इहो आहे त तव्हां पंहिंजो स्टार्टअप वठो। ठीकु आहे, स्टार्टअप वठण जो बेनिफिट इहो ई आहे त चवंदा आहिनि त नौकिरी सिर्फ़ु घर हलाईंदी आहे ऐं धंधो तव्हांजो पूरो ख़ानदान हलाईंदो आहे। तव्हांखे पोयां जेके ईंदा, उन्हनि जे लाइ बि स्टार्टअप हिकिड़ो सेट थियल पियो हूंदो। तव्हांखे त बिल्कुलु मुश्किल थींदी साल 2 3, उन खां बाद में इहो आहे त तव्हां जंहिं पोज़ीशन ते पहुची वेंदव त तव्हां त सुखिया हूंदव हूंदव, तव्हांजा जेके घर वारा आहिनि। बिल्कुलु सही शिराज़, महिरबानियूं। नाज़रीन, आउं सम्झां थो अॼु जी डिस्कशन अव्हां लाइ तमामु घणी फ़ाइदेमंद साबित थी हूंदी। आउं सम्झां थो अगरि अव्हां जे अंदरि के गट्स आहिनि, अव्हीं सम्झो था त कंहिं शइ में, कंहिं फील्ड में एक्सेल करे सघो था, पंहिंजी ज़िंदगीअ खे कामयाबु बणाए सघो था ऐं फ्यूचर ॾिसो था, त पंहिंजो पाण मथां यकीन रखी, अलाह पाक मथां भरोसो रखी, मुस्तक़िल मिज़ाजीअ सां, कंसिस्टेंसीअ सां अॻिते वधण जी कोशिशि कयो। इनशा महिनत कंदड़ खे कॾहिं न कॾहिं कामयाबी ज़रूरु हासिल थींदी आहे ऐं अलाह पाक वटि हमेशह इंसाफ़ मौजूदु आहे। अव्हां सां नाइंसाफ़ी कोन थींदी। अव्हां महिनत कंदव त ज़रूरु अव्हां खे कामयाबी हासिल थींदी। इन सां गॾु पंहिंजे मेज़बान इम्तियाज़ लगारी खे ॾींदा इजाज़त। अलाह निगहबान।